हे दोस्त मन, स्वागत है आप सब झन के मोर ब्लॉग में। तो एक बार फिर मैं दोस्त दिनेश के एदे बर्गर पावरोटी सेंटर में आ गए हन दुकान में। तो बता देथे मन ला सब सामान। तो ये दे पावरोटी बुकिंग हो गए, तैयार हो गए हे। और ये दे बन है, और ये दे कचौड़ी, और ये दे देखा क्रीम रोल, अभी ताज़ा ताज़ा बना है, अभी भरे नहीं एमा क्रीम। और ये देखा दो कचौड़ी, कई प्रकार के बनाथे खाई। और ये दे मीठा वाला खाइए, ये दे कलर में है। ते दे ताज़ा ताज़ा पाव रोटी निकालत हे, बढ़िया निकाल गा दाऊ। ये दे जल्दी आए करा, खाए करा दबा के, ये दे बिसा के। ये दे मालिक हरे दे भाई साहब, एती दिखा देगा तोर शकल थोकन, तभे तोल चिन्ही। वो संगवारी मन ए देखा, ई हरे मालिक हरे दिनेश भाई साहब, बर्गर पावरोटी सेंटर और कचौरी भी बनाथे। ठीक है, देखा अभी ताज़ा ताज़ा निकाल के बनाथे दे, निकाले हे दे पावरोटी ला, तो लेके मस्त दबा के खाए करा। तो दोस्ती मन देखा हे दे पावरोटी बनात हे दिनेश हा। ये दे भाई साहब हा जम्मू में 4-5 साल ले करत रहिस काम, और आज देखा हे दे एकर मेहनत रंग लइस हे, जो गांव में आके ये दे बर्गर और पावरोटी के दुकान खोले हे। तो भाई मन जल्दी से आके दुकान में लेहे करहा। अभी ये दे पावरोटी के सांचा, ये दे भट्ठी, अभी आग लग चुके हे एमा। तो दोस्ती मन, ये देखा हे दे, एकदम गरम गरम भट्टी से निकालत हे पावरोटी ला, ये दे, ये देखा हे दे, ये भट्टी। तो कोई भी भाई मन सेलरिंग के काम करना चाहता तो मैं दिनेश के नंबर दे देता हूँ, वहाँ से संपर्क कर लहा। बर्गर बनाथे, पावरोटी बनाथे और कचौड़ी भी बनाथे कई प्रकार के, और भी मीठा कई बनाथे। तो व्हाट्सएप नंबर से संपर्क कर लहा और रेट के बारे में पता लगा लहा। वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो। मिलबो अगला वीडियो में। बाय बाय।